बाबू हाली ली सो जा, ज्यादा घाम होता सो कर घर भाग चलेगा। ठीक है ठीक भाई जे अपनी कबले गरीब रहल जाई बाबू। जल तनिया सियान ना हो जा ताले गरीबी ऐतिर रही। ठीक बा। और गांव में के लोग अपन जाने लगा के खेत सुहा होता। तो बाबू तो अच्छा खासा बाल लो खाए पिए के सब चीज बा तो वैसे बनिहारी मजूर लोग के लगा कर आएंगे। हमने के हर एक चीज के जो है के पड़ता। ठीक बा। तो जब तहनियों के बहन हो जेबे ना तो हमनियों के हर एक चीज से ठीक रहल जाई और कमाई लगवा तो घर द्वार बने अच्छा खासा खाए लगवा जा रह लगवा जा। ठीक बा। जब हमनी के कमाए लगेंगे तो फिर से तो बबियों के शादी करे के बा। तका करवा करही के पड़ी। तो बाबू जल्दी जल्दी सो जा। अब बहुत ज्यादा घाम लगा तो भाग यही मजबूरी कहल जाला गरीबी कहल जाला। ठीक बा। और तू हमनी के खेत से आकर स्कूल में से छुट्टी करा तो छुट्टी मंगाओ तो भइल बाबू कि बाड़ा जाता तो मिलजुल के सो ले रोज तो पढ़े के बाटे है सो जे धान तो ठीक न धान दबा जाता डे अगर धान ना होई तो कौन चीज खइबा जा बतावा जा। ए माई हम जा तो नहीं छाए बड़ा घाम लागता। अरे तन से गरी बस सो तो चली जा बड़ा घाम लगता रे। जो तब जइबे त मनबे ना करत के का करे ते मामा जाए छोड़ तनी से छूट न बिया तनी सो जा ओकर बाद हमके घरे चलही के बाटे सो तन से गरी बस सो के चल जाला। ए मचल त छा के सोल जाई। ए बाबू कहां लौकत अच्छा है देखो कहीं लौकता हो ये पेड़वा त चला जे बैठ चला जा पानी रख ले नहीं पी लिए जा हमार बच्चा हमार लाला ओकरा में से फिर सो जाई त घरे चलेगा आशा परा देवल जाई ऐसे कि सपरा देवल जाई त बिना से तन के पढ़ाई चालू होई त जाके पढ़िया जा। ठीक बा। चलो बाबू बाबू तो पानी पी ले जा खेत में से पानी पी ले जा त फिर चले अबे ठंडा के पियल जाई तनी हवा बहुत ठंडा बाक नहीं क्या ठंडा के जले पानी पीबे तो दिन डूब जाई त मन कोची सुहाई पानी पी के सोह से घरे चलो से टाइम से चलबो से त आदमी बोर बाजार करे अपन लहना घास करे छाटी काटी काटी क्या माज का बनवाईबू बताओ तो नहीं के बहुत दिन हो गइल बकरी खइले कब बनी। बाबू जब पैसा तार पापा भेजन बाहर से ना त हम बनाए। ठीक बा सबके साथ है कि अपन लगे के बना के खिया लेके। ठीक बा। हम तो मुर्गा के मीट खाए के मन करता मुर्गा के मीट बनेबू न बिना। हां बिना बनाए हमरा खातिर खीर पूरी बना। ठीक बा सबके हम फरमाइश पूरा कर दे बाकी अपना पापा से पैसा मांग जता। ठीक बा। पापा यंतम हां ए मम्मी हम तो खाली लोवर पहिरतानी भैया के जींस मंगा देल बड़ू पापा आइते तो नहीं कह देती। सुना 3 जना बाड़ा जान आ पापा एगो कमनिहार बनी आ माना सब कुछ किने खाएंगे बा सब कुछ करही के बाटे तो बाबू ऐसे कमाएम त अब की बार तुमके जींस किनाइल बा ऐसे पारा पड़े सबके किना जाए। ठीक बा। परेशान ना कर जा धूप में काम हम संग संग करतनी दिमाग टेंशन में रहता। ठीक बा। तो सबके पारा पड़े सबके किना जाए। ठीक बा ना पहले नंबर है लड़किनी की जरूरी बा माना तो लड़की है ताहू तो लड़का हुआ जान बात समझे तला जाना लोग के बात ना ढोल जाला बाबू अपन रुख सुख अपना घर में खाइल जाला अपना घरे रह जाला ऐसे कि आजकल लोग बड़ी ताना मारता। ठीक बा। हमके ना देखता ला कि हम कौन तेरे रहेनी कौन तेरे ना रहेनी केहू दीदी के दुआरे पर हम ना जानी लोग हमके ताना मारला कि बड़ी गरीब बड़स हैसन बड़स तो हम दूसरे के दांत चलाम तो हो पाई तो वैसे कहते बाबू तानी का बहन हो जाए जानू तो हमारे पूरा दुख छूट जाए आ तनियो के हीरो बन के घूमे लगबा जा हम अच्छा अच्छा कपड़ा लता हम पहले हमारे बेटा कमाई से हम खाते नहीं घूमता नहीं तो लोग 17 जना हमारे द्वार पर लगे घूमे दौड़े बस 17 जना शरीर के दाना चला जाला बेटा। ठीक बा। पानी पी जा चला जा खेते में काम करे। अच्छा हाँ बहनी के पानी पी लो तो पी ले जा। तू पानी पी लो जब भैया पानी पी ले सो तू पी ला बेटा पी जा हम ना पिएंगे। ए बाबू पानी पी बोले सो चलो सो जल्दी से चलो जा सुहा जा जल्दी चलो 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 हेलो गाँव मारा कमैले के लड़का के लेके घामे में हम सोहनी करतनी लड़का कोनो खुशी खाए के फरमाइशी करता कोनो मुर्गा खाए के
और लड़की खीर पूरी के। कुछ पैसा होगी तो भेजी। बबिया के भी कपड़ा नहीं बा, एगो के मिला के जीन्स किन दिन में तो एगो लोवर देखा होता, मानी कुछ पैसा भेजे तभी उन्हें किन खरीदे। बताई रवा तो छोड़ के चल गई बाहर आ सब कपारे विपद हमके छोड़ के चल गई। ठीक बा, वही में कुछ व्यवस्था करके भेजी पैसा कि हम अपन खर्चा पीना करी, लड़का फैका देखी। ठीक है, रखी हम जाते नहीं तब सो है।